हाँ, डोला रख के राजा लोरिक बाबू जिरहुल जंगल में सरकार के घूम रहल बारन। माई दुर्गा उनका साथ में तैयार बिया। कैसे? अरे देवतिया देविया बचवा बिचो होई जांगालवा धोइल बाटे डोला हो रानी के जिरहुल भी तारवा धोइल बाटे डोला हीरावा परता नजरिया कवि जी हरे राजा के वही पारवा मरताटे छतिया दो हथवा। देखी सब बाबूजी। हाँ, हम जीतन सिंह थाना इटाढ़ी घर भितिहारा जिला बक्सर निवासी टीएम फिल्म से में हम लोरी के बियाह गावतानी हो गई ना। हाँ, सुना कहानी। लोरिक बाबू ब्राज साज के गोरी में गई हन और रानी मोजरी निरासन के परिधे सरकार के ओके बियाह क के आ उनकर प्रतिज्ञा रल हो कि जतना वीर बाणन 6 महीना बीत जाई जिरहुल जंगल में हमार डोला बियही के आ मैं वीरन के मार लेब तो हमार दौरा में गोड़ पड़ी। बाप रे बाप, कितना प्रतिज्ञा ठन ले बाबू वीर। अरे धैल बाटे डोलावा बाबू रे रनिया के किला वही जिरहुली खेरावा बाजार। अरे हेने पड़ल नजरिया बाटे न छतरी के जेकर बच्चा पड़ल मो लगी था बनना जेकर तीनिया पवन बा बीती गईल चौथा पनावा गईल बा नियराय जेकर सनक उठ बारावा भइल बा मौरी के मुहावा के टूटल 32 दांत। बैठ बाबू बाबा बैठ, तो हमारा सहारा देवे अब गाना बन जाई। सरकार के राजा के 32 दांत मुंह के टूट गई बा। 12 वर्ष के राजा ओहिर के बेटी बिया रे दादा जेकर दावन मजार बनाओ ओह रानी के जन्मे के धागा बच्चा गाला में बोल बहाय भगवान का घड़ी का ब्रिटिश के राज ना रहे का। इतना बढ़िया राजा रहे रे दादा की जन्म भइल बा 12वां दिन लड़की के गला में धागा बांध देले बा कि जादिन बिटिया 12 वर्ष के हो सब जो हो जाई जवान धर्म गट्टा रानी के लेके जाई अपना पवन दुआर और लागी सेज किला बगरा में सुतब गोड़ पसारी। हाय रे भगवान, वाह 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 रे राजा मोलागित है। सरकार के लोरिक बाबू डोला रख देले बड़न। राजा मुलागित के नजर पड़ता कवि जी कैसे कि जब तक नजरिया रे हीरा हई राजवा के पोरत बिया बचा हो हमने के चौसा मेला में हिलौले जैसे नजरिया रे हीरावा हई हई राजवा के पोरत बिया रानी देले ताकत बाटे नजर हो उठायो पानवानी रे दादा मोजरी के शरीरिया रहल फूल नियर नियर हेना सुकवार जरूर खय जते राजा कहता मोलगिता मुरुख जतिया दादा लोरी के हिरे के हुनी अरे डोला घामावा में देले धरवा आ जब जब नजरिया बाबू आई डोलावा पर फरत बिया आ कहता जे किलावा में फाट टथिया मतीरी छतिया हो हमार। राजा मोलागित अपना मंत्री से कहता कि लोरिक मूर्ख जाति हिर के आह दादा राजा कहता छतरी न रहे कि मूर्ख जाति हिर के आ डोला जिरहुल में जंगल में धरवा देले बा। ईरानी पान नियन पातर फूल नियन सुकवार आ घामा में जोरत है डोला ओकर तो फाटत छाती हमार तो हर बहन चोर सेनु डल बनी हम मजा लेब तू हाँ पैसा खर्चा कैली हम तू मजा मरब अब तो कमे पर देख के मजा मारता है कहा जाला तू
मुलागित राजा के अभिमान तुरे खाती के लोरिक बाबू के मजरी का साथ में बियाह हो रहे बाबूजी। ब्रह्मा के लिखल रहे ई केहू का तोरे बोस के नहीं खे। यही धुन पर बाबू ठीक बाने अब तो। हाँ ठीक सुनो कहानी। बोले राजा यो मंत्री से, मंत्री मानो बात हमार, जाके पता लगाओ तू जंगल में, जाके पता लगाओ अब जंगल में हिर कौ पारा ई की रहुगी लाजी रहुल के बाजार। बाएं बैठल बा मंत्री, दहिने माथा राय दवान, लगल कचहरी बा राजा के घर भर उन्हल बा दरबार। लगल कचहरी बा राजा के घर भर उन्हल बा दरबार। आए सरकार के मंत्री पता लगावे खाती जंगल में चल दल बड़न। कहाँ वहां जहां डोला धोई रहे तहाँ वहां तनिया माथिरिया बाबू लोरी का पहुंचल बनन। का कहतारन ए भैया हे का रे एगो मतिरिया कहता जाके लोरिक बाबू से का कहता कि एगो कनियावा खाती दवरी जोताई हो जइहन, लेके चल जा किला गौरो गुंजरात, छोड़ी दे डोलावा रानी हो मजरी के। बाप रे बाप, असली के छोड़ के तू नकली पर जाला हमार पियावा हो। देख रे दादा असली मेहरारू हमर छोड़ दा, दमरी बनवा तन तारा के लेके जाइब। लोरिक बाबू कहला कहा तार घर हो, कहा तार घर हो? मंत्री कहते नहीं का राजा मुलागित का राज के मंत्री हैं जा, कहलत कि तोहरा बोहिन का चोदू उठल तेगा बाबीरवा के तेगा बांध दिया ललकर, छुट्टी गई टंगारी बारे दादा मंत्री के जीव लेके चले पराई। डटला से के बेर बसवा बस जीव लेके मंत्रिया भाग चल सन। गिर गया मंत्री बंगला पर राजा के दरबार, हाथ जोड़ के आंख से नीर बहाते मंत्री रोवे लागल जार बेजार। बाबू आदमी जन्म नहीं खेले ले उदयंतर ले बटे अवतार, ले बातेगा बिजली में चमचम तेगा करत अब भाई जनाइल हजे मुड़िया हमर उतार लिहलस। अब हमनी के चाहे नौकरी रहुआ अपन करवाई आ चाहे खदेल दी हमनी के राज से, लेकिन हम जाई वो भी ना। तो अब राजा का करता है, अरे मरता ते छोतिया ये राजकुमार बचावा। अब हो छाती पर अपन नोचत बौरिया के मारा, अब किए लेके जो डोलावा लोरी के चली जाई रे दादा गौरा में। बिहड़ में परी जइए विधाना आजी निगिया रे हमार। राजा का कहता बचा, मोरे धनवा रे दादा हम अगोरिया के तेज देवी, बाकी हमारा भूत मौजरी थे जल तो नहीं खे जाती। कहता अपना मंत्री लोग से कि भैया ये पूरे राज के हम इस्तीफा दे देता नहीं, लेकिन माजर जो इंद्रासन के परी जरा मांग में लोरिक से डल बनल वो हमारे लिए तेजाती नहीं खे हो। देखू रे दादा हाय विधाता तार जिंदगी बाउर हो गई बिया। कोई खड़ ना हो खे जाए खातिर लड़े खातिर लोरिक बाबू जहाँ डोला धैले भाई, बाकी एगो जात के जे सरकार के भाट रहल है कैसन जौन हमनी का कितपुरा ले ओनिया बाण से कमहरिया वाला भाटवा उहे भाट रहल है। सिंगासर और चौसा मेला में गावेला तो कहन कि जीता ना हमारे पर गीत गावेला। हतना के मोटे मोटे सिंगासर या के जांगी रहे कमहरिया वाला के। हाँ तो का कहता कोर कगर फराइल पाती लिखे लगे सरियाए, अरी अरी सिरनामा बीच में सोहट के लिखल बटे सलाम, कुलफत बाती बनल बटे बंगला में पौनी हाथे दिया धराए, लेके पौनी जब चलल बा बंगला से चल भटवल के बाजार।
भटवा बैठल बा कुर्सी पर मगही दबले मुंह में पान के बाई, दूगो मेहरारू रली सब भटवा का दोनों बैठल दोनों बगल के बाई। दूगो मेहरारू बड़ा मजेदार होला, सुन लो, सिंगल के से जोड़ा रखब न डबलिंग तो और आनंद आई। हाँ कंपटीशन में जैसे बिरहवा गावलन जब ओम प्रकाश पाहुनौरी कुल समूर के इतना मजा आवेला। अकेले गई लोग तो सिमसिमाई लोग रही, हम गवैया रहे तो हतने ना तड़पती और ही तड़पती कि हम भी सो जाई, वो चाहिए जो हम भी सो जाई। हाँ तेज तरह सरकार के भाटिन दोनों बैठल बगल में भाई, तब तक पाती जुमर बाटे पंजरा भटवा सु भैया के बाँचे लागल आक बिल गाय। लिखल बा बोलिया गाँव दुआ बा बिहिया बन गई डरसार, ऊँच डीहबर भाई नीचे बसल दुधावना गाँव। एगो बाघिन दूगो बीर बेटा ले ले बिया अवतार, जेठका के नाव पड़ गई बटे मल सवरू, छोटका के लहुर लोरिक बनाओ सौरू नियन सरोही ना बीर के हुलोरिक ने ले रहे अवतार। आगा जन्म न लिहल ना के पछा ली अवतार। चिट्ठिया में लिखल बिया, लिखल बा और का लिखल बा, लिखल बा जे रतनु हम ओए हो हीरो आधाना आते जिए घालो हमारा बूते मजरी इते जल रे नाही जाए। रतनु बाबा जो मार दे बना बीरा जंगाला में गोरिया के आधार लिख दे जे राजा तो हारा के। आई हो बाबू एगो मेहरारू के कारण को होता है आधार आज लिख दे। भटिनिया दोनों बचवा राजकुमार सुनो तली हसन, भटिनिया दोनों लंग से सोट गई है सब कोई से जैसे लोह चुमुक सटेला तो ऐसे का कहतारी से कैसे कहतारी से कवना धुन में। और अखिया में भरी कर निरवा बोला तारी बिया, सुनो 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 सैया मधुरी हो बचनिया, ई बतलाओ जे कही बाणनी समर बीर लोरी कवा। ए हनाव के कोई औरी बीर ले ले बड़ होया तारवा, बोल काटे भटवाए बाबू लोग मधुरी हो बचनिया। कहतन भाट की हे ब्याही एक ही बीर बान तो का कहतिया भटिनिया कि जाए के तो जोइबो राजा बाकी धोतानी जा सिंदूरवा, जे गोइल लोरी का सोझा पलट के ना आईली अपना बोखरिया। कहतारी से सैया जानल बिया हलिया लोरी का पाहुने के, जाहि दिन सरोवल में करे अपना भैया के गोइरलन हो बिया। हाँ ए जाले एक टुकड़ा खत्म कर दी।